अबे, एह् मते नारे मार। हरि सिंह जी अमर रहे। महाराजा हरि सिंह जी अमर रहे। महाराजा अमर रहे। महाराजा हरि सिंह जी अमर रहे। जिंदाबाद। नमस्कार, तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। गल्ल करचै छुट्टी दी, बड़ी खुशी होई सानूं बी। और जि'नें संघर्ष कीता, उं'दे कन्नै किन्ने लोक जुड़े, आओ गल्लबात करने आं। एह् साढ़े कन्नै मौजूद न हैप्पी होर। बड़ा बड़ा स्वागत ऐ डोगरी न्यूज़ गुलिस्तान च। केह् आखना चाहोगे? सारें कोला पैह्लें ते में मढ़ ब्लाक दे लोकें दा, खास करियै चौधरी साहब दा, इत्थूं दे सरपंच, डीडीसी, बीडीसी ते म्युनिसिपैलिटी कमेटी दे चेयरमैन, सारें दा दिल दी गैहराई कन्नै शुक्रिया करना कि अज्ज जेह्ड़ा साढ़ा इ'नें वैलकम कीता ऐ जां असेंगी इत्थै बुलाया ऐ, ते बड़ी खुशी मसूस होंदी ऐ। अज्ज लग्गा दा कि वाकई डोगरें दी जित्त होई ऐ। ते लेकिन में जित्त दा जेह्ड़ा सारा श्रेय ऐ, एह् जम्मू दे डोगरें गी, मीडिया कर्मियें गी, कन्नै गै एलजी साहब, माननीय प्रधानमंत्री जी, होम मिनिस्टर जी, सारें गी दिन्ना, क्योंकि जंगां ते लड़ी जंदियां न। असें इक निक्की नेही कोशिश कीती ही, सारे जम्मू दे डोगरें कन्नै लेइयै लोकें साथ दित्ता। ते अज्ज घर घर जाइयै लोक साढ़ा अभिनंदन करा दे न, लेकिन अस उल्टा इ'नें लोकें दा अभिनंदन करा दे आं कि अगर तुस निं होंदे, तुं'दे जम्मू दे डोगरें दा साथ निं होंदा, छुट्टी निं लभदी। एह् सारी दी सारी जेह्ड़ी छुट्टी ऐ, जम्मू दे डोगरें गी समर्पित ऐ। ते इक नमां युग शुरू होना ऐ, जेह्ड़ा 5-7 सालें ब'रें दा शुरू बी होए दा ऐ। ते हून एह् अध्याय दे बिच एह् जेह्ड़ी छुट्टी ऐ, एह् सिर्फ छुट्टी निं ऐ, इक जम्मू दे डोगरें दी जित्त ऐ। ते मिगी लगदा ऐ कुतै ना कुतै हून जम्मू दे डोगरें दी जेह्ड़ी अनदिक्खी होंदी रेही ऐ, ओह् निं होग। ते जम्मू दे डोगरे बी अपना हक लैने ताईं हमेशा त्यार होङन। ते युवा राजपूत सभा दी अगुवाई दे बिच में प्रधान होने दे नातै जदूं धोड़ी बी मिगी सेवा करने दा मौका मिलग, में हमेशा जम्मू दी आवाज़ बनने दी कोशिश करङ। इक बारी दोबारा में चौधरी सुखनंदन जी दा ते मढ़ ब्लाक दे लोकें दा बड़ा गै ऋणी आं कि तुसें जेह्ड़ा मी ते मेरी पूरी टीम गी इत्थै आनियै साढ़ा स्वागत कीता। में दिल दी गैहराई कन्नै मढ़ दे लोकें दा बहुत बहुत शुक्रिया। बड़े लोकें साथ दित्ता, डेली वेजरें बी दित्ता, हून उ'नें बी तुं'दे अग्गें डिमांड रक्खनी, क्या उं'दा साथ बी देओगे? दिक्खो, एह् गौरमेंट दी लड़ाई ऐ, लेकिन में तुं'दे माध्यम कन्नै एलजी साहब गी आखना चाह्ङ कि जल्द कोला जल्द डेली वेजरें दे मसले पर कार्रवाई होनी चाहिदी। जिसलै बी उ'नें असेंगी बुलाया, अस रत्ती भर बी पिच्छें निं होगे। जि'यां उ'नें साढ़ा साथ दित्ता, अस कंधे कन्नै कंधा मलाइयै उं'दा बी साथ देगे। में पैह्लें बी तुं'दे माध्यम कन्नै गल्ल आखी चुके दा कि अगर दिल्ली बी कूच करना पेआ डेली वेजरें बास्तै, पैदल इत्थूं दिल्ली धोड़ी जागे, लेकिन उं'दी आवाज़ जेह्ड़ी ऐ दबान निं देगे। गौरमेंट गी बी चाहिदा कि रेगुलर पालसी, जि'यां बी जेह्ड़ा बी तरीके कन्नै हल होंदा ऐ, तुस उं'दा हल करियै ते उं'दे बी घर निक्के निक्के बच्चे परेशान। इक समां होंदा 90 दिन, अज्ज 4 म्हीने दे लोक बैठे दे, उं'दी गल्ल सुननी चाहिदी। काफी लोक बड़े बाद बिचों आए, ओह् बोलन लगे, "छुट्टी असें दवाई ऐ।" उं'दे वास्तै केह् मैसेज रौह्ग? में उ'नेंगी इक छुट्टी होंदी लैना, इक छुट्टी होंदी देना। सारें दवाई। अस इक निक्की नेही युवा राजपूत सभा ही, एह्दा क्रैडिट में सारे लोकें गी दिन्ना। लेकिन एह् गल्ल आखना चाह्ङ, जित्थै जित्थै बी कड़ाह् बने दा ऐ, काजू बदामें आह्ला कड़ाह् बने दा, खाई चलो ते अपना अपना गुणगान करी चलो। साढ़ा कोई रोल निं ऐ, सिर्फ साढ़ा कम्म हा जम्मू दी आवाज़ बनना, महाराजा दी छुट्टी लैनी, ओह् असें थ्होई गेदी ऐ। जिन्नै दवाई दी उ'नें बी नमस्कार, ते जिन्नै दित्ती दी ऐ उ'नें बी नमस्कार। ते जनता सब जानदी ऐ, एह् डोगरे न, इक इक घर दे बिच चार चार मोबाइल न, सारे लोकें गी पता कि'यां छुट्टी थ्होई दी ऐ, कि'यां दित्ती दी ऐ। सारें गी छुट्टी मुबारक। अगला कार्यक्रम एह् ऐ कि अगर कोई चांस मिलदा तुसें इलैक्शन लड़ने दा, क्या लड़ोगे? पैह्लें ते में इसलै जनता दी सेवा करनी, जेह्ड़ी मेरी बरादरी ने मिगी जिम्मेवारी दित्ती दी ऐ, में पैह्लें ओह्दे पर ते खरा उतरी लैङ, फिर लोकें बिच जाङ। अजें में इन्ना परिपक्व निं होआ कि में इलैक्शन दे त्यार होआं। में अपनी बरादरी दी सेवा करङ, जिन्ने देरी जम्मू दी आवाज़ बनने दी कोशिश जरूर करगे, जम्मू दे मुद्दे जरूर चुकगे। काफी जेह्ड़े लोक होर बी हैन, क्या उं'दा बी साथ देओगे? जेह्ड़े होर बी काफी लोक न जि'नेंगी उम्मीदां जागी दियां न। सर दिक्खो, में इक गल्ल सनाई कि अस युवा राजपूत सभा ऐ, घरा निकलने आं ते पैह्लें कल्ले हे, हून कोई 50 बंदे असेंगी पिच्छा करने आह्ले शुरू होई चुके दे न। ते माता रानी जिन्ना आशीर्वाद देआ, बावे माता दा आशीर्वाद रेहा, जेह्ड़ा बी कोई औग उसी नराश होइयै निं जान देगे, ओह्दे कन्नै साथ डटियै साथ देगे। कुछ होर लोक बी हैन, इ'नें बी बड़ा सैह्योग कीता ऐ। केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै, केह् आखना चाहोगे? किन्नी खुशी होंदी ऐ अज्ज जिसलै जगह जगह बुलाइयै सुआगत कीता जंदा ऐ, फुल्ल सुट्टे जंदे न, केह् आखना चाहोगे थोह्ड़ा अग्गें आइयै? दिक्खो, सब तों पैह्ले मढ़ वासियें दा बड़ा बड़ा शुक्रिया अदा करने आं, खासकर गगन सूह दा, जि'नें अज्ज साढ़ी पूरी युवा राजपूत सभा इत्थै सम्मानित कीता ऐ। एह् सम्मानित करने कन्नै इक हौसला बधदा ऐ। सम्मानित करना मतलब इक हौसला बधदा ऐ, जेह्ड़ी साढ़ी फौज युवा राजपूत सभा दी बनी दी ऐ। अग्गें जुल्लै बी कोई कश्ट आवा जम्मू पर, तुसें सब तों अग्गें खड़ोते दे लब्भग। में इक मिसाल देना चाह्न्नां कि साढ़ी इक राजपूताना राइफल ऐ, ओह्दे बिच हर कौम दा बंदा ऐ, खाल्ली राजपूत निं ऐ। इ'यां गै ओह्दे कोलू प्रेरणा लेइयै युवा राजपूत सभा बनी दी। जद बी कुतै बी जरूरत पौग, युवा राजपूत सभा तन मन कन्नै जेह्ड़ा ऐ लोकें कन्नै खड़ोग और जिन्ने बी मसले न उसी हल करने गी अस जेह्ड़ा ऐ करगे। जात पात कोलू उप्पर उट्ठियै असें लोकें एह् संघर्ष जेह्ड़ा ऐ शुरू कीता हा और एह् जंग जित्ती। जे अस जात बिच गै फसे रौंह्दे ते शायद एह् जंग जित्तना मुश्कल होंदी ही। असें जात पात सब छड्डियै ओह्दे कोलू उप्पर उट्ठियै असें जेह्ड़ी एह् जंग जित्ती ऐ। और में चौधरी सुखनंदन जी हुंदा, एक्स मंत्री साहब दा, इन्ना फेवरेट आं, मेरे ओह् इन्ने फेवरेट लीडर न, क्योंकि उ'नें कदें बी अपनी कुर्सी, अपनी पार्टी गी निं दिक्खेआ। उ'नें जद बी दिक्खेआ, अपने अवाम गी दिक्खेआ। और हर लीडर, में चाह्न्नां, लीडर हमेशा ओह् होंदा ऐ जेह्ड़ा लीड करै, और लीडर उ'ऐ होंदा ऐ जेह्ड़ा अपने अवाम कन्नै अग्गें खड़ोऐ। कुछ होर लोक न, केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै? किन्नी खुशी होंदी ऐ अज्ज, छुट्टी ते मिली गेई ऐ। खुशी इन्नी ऐ कि लोकें दिवाली कोला ज़्यादा मनाई ऐ। और जेह्ड़े महाराज हरि सिंह इक भगवान रूपी महाराज हे, उं'दी छुट्टी बड़ी जरूरी ही। जेह्ड़े लोक शेख अब्दुल्ला दी छुट्टी मनांदे हे, उं'दी माता मदर मेहरबान दी छुट्टी मनांदे हे, ओह् कौन हे? महाराज हरि सिंह ने जि'नें स्टेट बनाई, अज्ज असें जेह्ड़ा तिरंगा चुक्के दा ऐ, एह् तिरंगा सिर्फ महाराज हरि सिंह दी देन ऐ। झंडा चुक्कने जेह्ड़ा अस झंडा लहराने आं, एह् महाराज हरि सिंह दी देन ही। तां गै अस इस छुट्टी दा संघर्ष पिछले 10 साल दा करा दे हे, और जेह्ड़ा पूरे डोगरा समाज ने एह्दा साथ दित्ता, और एह् पूरे खुशी दा हकदार न पूरा डोगरा। केह् मैसेज देओगे आम लोकें दी कि एकता बनाई रक्खनी चाहिदी कि जां एह् बिखरी जाना चाहिदा ऐ? एकता च बल ऐ। आखदे लोकें आखने आं पूरा डोगरा। कल्ले होइयै बी दिक्खेआ, नेईं मिलेआ कुछ। कल्ले होइयै किश निं ऐ, पूरा डोगरा कट्ठा होइयै, एह् सारे डोगरे कट्ठे होइयै, एह् जेह्ड़ी छुट्टी लेई ऐ, एह् सारे डोगरे कट्ठे होइयै लेई ऐ। और में मीडिया दे माध्यम आखना चाह्न्नां, एकता बिच बल ऐ, एह् कट्ठे र'वो। एह् पैह्ली जित्त ऐ साढ़ी डोगरें दी, 75 साल बाद पैह्ली जित्त ऐ। अग्गें अग्गें जेह्ड़े बी कोई मुद्दे होने, ते उं'दे मिंटें बिच मसले हल होने न। तुस बी साढ़े चैनल दे माध्यम कन्नै इन्नी गल्ल याद रक्खो कि कम से कम एकता बनाई रक्खो, और आने आह्ले दिनें च कोई बी अगर कम्म होंदा ना, ते ओह् तुं'दे लोकें दे जल्दी होङन। तुस दिक्खो गुलिस्तान न्यूज़, ते देओ इजाज़त। नमस्कार।